15वां रोज़ा बाद अज नमाज फ़जर सूरह फतह 3 मरतबा पढ़ें। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन्ना फ़तहना लक फ़तहन मुबीना लियग़फ़िर लक अल्लाहु मा तक़द्दम मिन ज़ंबिक व मा तअख़्ख़र व युतिम्म निअमतहु अलैक व यहदियक सिरातन मुस्तक़ीमा व यंसुरक अल्लाहु नस्रन अज़ीज़ा हुवा अल्लज़ी अंज़ल अस्सकीनत फ़ी क़ुलूबिल मुअमिनीन लियज़दादू ईमानन मअ ईमानिहिम वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्दि व काना अल्लाहु अलीमन हकीमा लियुदखिलल मुअमिनीन वल मुअमिनाति जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु खालिदीन फ़ीहा व युकफ्फिर अन्हुम सय्यिआतिहिम वकान ज़ालिका इंदल्लाहि फ़ौज़न अज़ीमा वयुअज़्ज़िब अलमुनाफ़िक़ीन वल्मुनाफ़िक़ाति वल्मुशरिकीन वल्मुशरिकाति ज़ान्नीन बिल्लाहि ज़न्न अलैहिम दाइरतुस्सऊ वग़ज़िब अल्लाहु अलैहिम वलअनहुम वअअद्द लहुम जहन्नम वसाअत मसीरा वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्दि व काना अल्लाहु अज़ीज़न हकीमा इन्ना अरसलनाक शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा लितुअ्मिनू बिल्लाहि व रसूलिहि व तुअज़्ज़िरूहु व तुवक़्क़िरूहु व तुसब्बिहूहु बुक्रतन व असीला इन्नल्लज़ीन युबायिऊनक इन्नमा युबायिऊना अल्लाह यदुल्लाहि फ़ौक़ अयदीहिम फ़मन नकस फ़इन्नमा यनकुसु अला नफ़्सिहि वमन अवफ़ा बिमा आहद अलैहि अल्लाह फ़सयु'तीहि अजरन अज़ीमा सयक़ूलु लकल मुख़ल्लफ़ून मिनल अअराब शग़लतना अम्वालुना व अहलुना फ़ास्तग़फ़िर लना यक़ूलून बिअल्सिनतिहिम मा लैस फ़ी क़ुलूबिहिम क़ुल फ़मन यमलिकु लकुम मिनल्लाहि शयअन इन अराद बिकुम ज़र्रन औ अराद बिकुम नफ़अ बल कान अल्लाहु बिमा तअमलून ख़बीरा बल ज़नंतुम अन लन यंक़लिब अर्रसूलु वल्मुअमिनून इला अहलीहिम अबदन व ज़ुय्यिन ज़ालिका फ़ी क़ुलूबिकुम व ज़नंतुम ظन्न السوء वकुन्तुम क़ौमन बूरा वमन लम यु'मिन बिल्लाहि व रसूलिहि फ़इन्ना अअतदना लिलकाफ़िरीन सईरा वलिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्दि यग़फ़िरु लिमन यशाअु व युअज़्ज़िबु मन यशाअु व काना अल्लाहु गफ़ूरन रहीमा सयक़ूलुल मुख़ल्लफ़ून इज़ा इंतलक़्तुम इला मग़ानिम लितअख़ुज़ूहा ज़रूना नत्तबि'कुम युरीदून अन युबद्दिलू कलाम अल्लाह क़ुल लन तत्तबि'ूना कज़ालिकुम क़ाल अल्लाहु मिन क़ब्ल फ़सयक़ूलून बल तहसुदूनना बल कानू ला यफ़क़हून इल्ला क़लीला قل للمخلفين من الأعراب ستدعون إلى قوم أولي بأس شديد تقاتلونهم أو يسلمون فإن تطيعوا يؤتكم الله أجرا حسنا وإن تتولوا كما توليتم من قبل يعذبكم عذابا أليما ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج ومن يطع الله ورسوله يدخله جنات تجري من تحتها الأنهار ومن يتولى يعذبه عذابا أليما لقد رضي الله عن المؤمنين إذ يبايعونك تحت الشجرة فعلم ما في قلوبهم فأنزل السكينة عليهم وأثابهم فتحا قريبا ومغانم كثيرة يأخذونها وكان الله عزيزا حكيما وعدكم الله مغانم كثيرة تأخذونها فعجل لكم هذه وكف أيدي الناس عنكم
ولتكون آية للمؤمنين ويهديكم صراطا مستقيما وأخرى لم تقدروا عليها قد أحاط الله بها وكان الله على كل شيء قديرا ولو قاتلكم الذين كفروا لولوا الأدبار ثم لا يجدون وليا ولا نصيرا سنة الله التي قد خلت من قبل ولن تجد لسنة الله تبديلا وهو الذي كف أيديهم عنكم وأيديكم عنهم ببطن مكة من بعد أن أظفركم عليهم وكان الله بما تعملون بصيرا هم الذين كفروا وصدوكم عن المسجد الحرام والهدي معكوفا أن يبلغ محله ولولا رجال مؤمنون ونساء مؤمنات لم تعلموهم أن تطؤوهم فتصيبكم منهم معرة بغير علم ليدخل الله في رحمته من يشاء لو تزيلوا لعذبنا الذين كفروا منهم عذابا أليما إذ جعل الذين كفروا في قلوبهم الحمية حمية الجاهلية فأنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وألزمهم كلمة التقوى وكانوا أحق بها وأهلها وكان الله بكل شيء عليما لقد صدق الله رسوله الرؤيا بالحق لتدخلن المسجد الحرام إن شاء الله آمنين محلقين رؤوسكم ومقصرين لا تخافون فعلم ما لم تعلموا فجعل من دون ذلك فتحا قريبا هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله وكفى بالله شهيدا محمد رسول الله والذين معه أشداء على الكفار رحماء بينهم تراهم ركعا سجدا يبتغون فضلا من الله ورضوانا سيماهم في وجوههم من أثر السجود ذلك مثلهم في التوراة ومثلهم في الإنجيل كزرع أخرج شطأه فآزره فاستغلظ فاستوى على سوقه يعجب الزراع ليغيظ بهم الكفار وعد الله الذين آمنوا وعملوا الصالحات منهم مغفرة وأجرا عظيما बाद अज नमाज ज़ोहर सलातुल हाजात 4 रकात नफिल 1 मरतबा पढ़ें। बाद अज नमाज असर दुरूद शरीफ 55 मरतबा पढ़ें। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम। अज नमाज मगरिब दुआए करबो परेशानी 17 मरतबा पढ़ें। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। बाद अज नमाज इशा सूरह आले इमरान की आयत 26-40 मरतबा पढ़ें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्कि तु'तिल मुल्का मन तशाअ व तंज़िउल मुल्का मिम्मन तशाअ व तु'इज़्ज़ु मन तशाअ व तुज़िल्लु मन तशाअ बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर।